छोटे खोलिया कथा ना केते नबु केते ये डांकुरे तेल पके केते टका पके हां आउ एपटे दबा चल पूरा 300 राग दबनी तो तार आगे मोर ये दबा है 10 टका के दूच 6टा तार आगे दबा कष्ट आंब कौन के नौ कांदी भल अच्छी पूरा फ्रेश अच्छी ये सब भल अच्छे हाँ सब भल हाँ भल आम सब भल ए आम दे दियो दे दे सती दे दे आउ केते रन देबो को केते जाव एति को 50 टका देइछि ना हां देइछि 50 टका रखलो ना मोटो देखे दे आंबो बे ए जे पूरा दूर भला 10 किलो आम नहीं गले होला
ଭଲ ହେଲା ପଳେଇଲା ବର୍ଷା ଓଦା ହେଇଥାନ୍ତା। ଗାଡ଼ି ପଠେଇ হ্যালো ଶ୍ୟାମଲ ତମେ ବାଛୁ ନା କଲର ଦିଟା ସିଏ କ'ଣ ଇଏ କ'ଣ ସରିଗଲା କହିବୁ ନା ଆଉ ଖରାରେ ମୁଣ୍ଡ ବିନ୍ଧୁଛି ମୋର। ହଁ ଏଇଟା ବୁଲେଟ ତ ଏଇଟା ଠାକୁର ଘର ହଁ ଖାଇବା ଦେଖ ଖାଇବା ପୁରୀ ଘୁଗୁନି ଆମ୍ବ ରସଗୋଲା ଖାଉନୁ ପୁଅ ଲାଜ କରୁଛୁ କାହାକୁ